का हाल बा भाई लोग। आज रैंडम अमेजिंग इंटरेस्टिंग फैक्ट की बारिश होके वाला है, तो वीडियो को पूरा देखिए, मजा तो इबे करी। तो चलो वीडियो को स्टार्ट कर जाओ। नंबर 10, दुनिया में सबसे लंबी गर्दन थाईलैंड में बसे वाली कयान जनजाति की महिलाओं के होखेला। ये महिला बचपन में अपनी गर्दन पर भारी पीतल की रिंग पहने ले, इसी लोगन के गर्दन लंबा होखेला। नंबर 9 का आप लोग जाना तारा कि तुर्कमेनिस्तान ही एकमात्र ऐसा देश है जहाँ लोगन के गैस, बिजली और पानी 1993 से लेके आज तक मुफ्त मिल रहा है। नंबर 8, मरल चींटी में से एक रसायन रिलीज होकेला जेकरा से अन्य चींटियों के ओकरा के मरल होके के पता चल जाला। अगर ये केमिकल कोनो जिंदा चींटी पे गिरा देवल जाए तो वो अन्य चींटियों के ओकरा मरल मान लिया, ओकरा के भी मरल समझ के वहां से हटा के ले जाइए। नंबर 7 का आप लोग जाना तारा कि कैंसर के मरीज के बाल काहे झड़ जाला। दरअसल कैंसर के मरीज के ठीक करे खातिर डॉक्टर कीमोथेरेपी दवाई के उपयोग करेला। कीमोथेरेपी कैंसर के कोशिकाओं के तेजी से नष्ट करेला। अभी दवाई के असर शरीर पर भी होखेला जेकरा से बाल झड़ जाला। नंबर 6, स्विट्जरलैंड में रात 10 बजे के बाद आप टॉयलेट में फ्लश नहीं कर सकता, चाहे वो आप लोगन के अपन घर ही काहे ना हो, कैसे कि यहाँ के सरकार ध्वनि के प्रदूषण मानेला। नंबर 5, इस प्रकार के ट्रांसपेरेंसी इरेजर के उपयोग जापान में ही कइल जाला। ये इरेजर आप लोगन के देखे में मदद करत होई कि आप लोगन का मिटा रहल बानी। नंबर 4, दुनिया की सबसे बड़ी टी शर्ट के भारत में ही बनावल गईल रहे। टी शर्ट की खास बात यह है कि 2 लाख प्लास्टिक के बोतल के रिसाइकल से बनावल गईल रहे। नंबर 3 का आप लोग जाना तारा कि दुनिया के सबसे विशाल सागर दक्षिणी चीन सागर है, जेकर क्षेत्रफल 29,74,600 वर्ग किलोमीटर है। नंबर 2 का आप लोग जाना कि प्रशांत महासागर दुनिया के सबसे गहरा सागर है। एक औसतन गहराई 3939 मीटर है। मारियाना खाई में एकर अधिकतम गहराई 10,900 मीटर है। नंबर 1 का आप लोग जाना कि आसमान के रंग नीला ही काहे दिखाई देवेला। एकरा में धूल, राख और समुद्री पानी से उठल नमक वगैरह हम लोगन के अपन आसमान के रंग ये सब चीज के वजह से आसमानी लगेला। दरअसल हम जेकरा के रंग कहेला उ रोशनी है। रोशनी वेव्स या तरंगों में चलेला। हवा में मौजूद चीजें इन वेव्स की रोकेला। जवन लंबी वेव्स रहेला उ रुकावट में कम आवेला। उ धूल के कणों से बड़ी होखेला, यानी रोशनी के लाल, पीली और नारंगी तरंग नजर नहीं आवेला, पर छोटी तरंग गैस या धूल के कण के रोकेला। अभी रोशनी टकरा कर चारों ओर फैलेला। रोशनी के वर्क्रम या स्पेक्ट्रम में नीला रंग छोटी तरंग में चलत रहेला। ये नीला रंग जब फैलेला तो हम लोगन के आसमान के रंग लागेला। तो बस भाई लोग आज की वीडियो यहीं खत्म करता नहीं। आई होप कि यार तुम लोग के सारा फैक्ट क्लियर हो गई। अगर मन में कोई डाउट है तो कमेंट में जरूर बता दिए। अगर वीडियो को लाइक नहीं के लिए तो लाइक कर दे, चैनल को भी सब्सक्राइब कर दे। फिर से मिल जाएगा नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।